नेपाल राष्ट्रिय ज्ञानमाला समिति अन्तर्गत किपू चन्द्रागिरी दक्षिणकाली उपसमितिया ग्वसालय् प्रतिस्पर्धात्मक खुक्वःगु बृहत् ज्ञानमाला भजन प्रस्तुति ज्याझ्वः जूगु दु। च्वबारय् दुगु आनन्दादि लोकेश्वर ज्ञानमाला भजन खलः च्वबाया व्यवस्थापनय् जूगु प्रस्तुति किपू नगरपालिकाया प्रमुख कृष्णमान डंगोल, चन्द्रागिरी नगरपालिकाया प्रमुख घनश्याम गिरी व दक्षिणकाली नगरपालिकाया प्रमुख मोहन बस्नेतया मू पाहांसुइ ज्याझ्वः जूगु खः। ज्याझ्वलय् भिक्षु भद्य महास्थविरपाखें पञ्चशील प्रार्थना व धर्मदेशना यानाबिज्याःगु खः। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कुलबहादुर महर्जनया सभापतित्वय् जूगु ज्याझ्वलय् किपूया डाक्टर वज्रमुनि बज्राचार्य, चन्द्रागिरी थांकोटिया शंखलाल महर्जन, दक्षिणकाली फर्पिङया मोतीलाल महर्जन लगायतयात सम्मान याःगु खः। ग्वसाः खलःपाखें सरोज शाक्य व नेपाल राष्ट्रिय ज्ञानमाला समितिया अध्यक्ष रमन्ना श्रेष्ठ लसकुस लिसें म्ये हालाः सुरु यानादीगु प्रतिस्पर्धात्मक ज्याझ्वलय् स्वंगू नगरपालिकाया 19गू ज्ञानमाला भजन समितितय्सं ब्वति काःगु खः। विभिन्न समूहमा छरिएर रहेका भजनहरूको एकीकृत हुँदै संगीत मार्फत आफूमा रहेका क्षमता, ज्ञान, कला कौशलता प्रस्तुति साथै अभिवृद्धि गर्दै भजन भगवान बुद्धका वचन कर्मलाई अनुसरण गरी प्रचार प्रसार गर्ने उद्देश्यका साथ धर्मज्ञान प्राप्त गरी बुद्ध पद लाभ होस् भन्ने, विश्व मानवमा शान्ति फैलियोस् भन्ने चाहन्छौँ। कीर्तिपुर चन्द्रागिरी क्षेत्रीय उपसमितिया चाहिँ कार्यक्रम स्वल धाःसा तसकं च्वछाये बहःजू। थ्व 19गू ज्ञानमाला भजन खलः चाहिँ थुके समाहित जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। र 19गू ज्ञानमाला भजन अत्यन्त मैत्रीपूर्वक चाहिँ थुके सहभागी जुयाः चाहिँ थ्व फुक्कगु पटक चाहिँ थ्व कार्यक्रम जुयाच्वंगु दु। कीर्तिपुर चन्द्रागिरी क्षेत्रीय उपसमितिया छगू विशेषता धयागु नं चाहिँ हानं छु धाःसा चाहिँ छुं नं ज्याझ्वः जुल धाःसा फुक्कं हे 19गू हे ज्ञानमालापिं चाहिँ अत्यन्त हे चाहिँ थुके चाहिँ लय्‌लय्‌ताय्‌काः चाहिँ सहभागी जुइगु, कार्यक्रमत न्हापां तयेमाःसां नं सकलें तयार। अले ज्ञानमाला भजनया चाहिँ गुलि अभ्यास यायेमाःगु अझ नं फुक्कं तयार। र विशेष रूपं चाहिँ थ्व ज्ञानमाला भजनत चाहिँ अभिलेखीकरण यायेत प्रत्येक वर्ष थथे पुस्तक प्रकाशन जुइ। ज्ञानमाला भजन झीसं बिहारय् बाहा बहिली हालाः चाहिँ अन हे सिधय्‌का छ्वयेगु, अन हे क्वचाय्‌का छ्वयेगु जक मखु। थथे अभिलेखीकरण जूसा लिपा लिपाया पुस्तापिन्सं नं चाहिँ ज्ञानमाला भजन छु धाइगु थुइके फइ। नेपाल राष्ट्रिय ज्ञानमाला समितिको, नेपाल राष्ट्रिय ज्ञानमाला समितिको यही छ हार्दिक आह्वान, यही छ हार्दिक आह्वान। ज्याझ्वलय् ज्ञानमाला भजन संग्रहया पितब्वज्या नं जूगु खः। विमोचन पश्चात उक्त पुस्तिकामा।